अब एगो लड़की अपना सखी से कहानी बतावती है कि ये सखी तारा तो मजा आवत होई, हमरो मजा आवेला। कौना बात में पूछो पूछो, कौना बात में? अपन आवाज के तनी जादू देखाओ। कौना बात में बता दे तनी, वह लय है। संगति घरी दोसर में भइल बा, अभी सब हम छोड़ल चाहते हैं। कुंवार के प्यार में अरे मजा आवेला, अरे लूटत लहार में मजा आवेला। लूटत लहार कहाँ मजा आवेला, घर परिवार से बचाई के नजरिया, गोरिया के धोई के भरया कवरिया, गोरिया के धोई के भरया कवरिया, गोरिया के धोई के भरया कवरिया। घर परिवार से नजरिया, गोरिया के धोई के भरया कवरिया, गोरिया के धोई के भरया कवरिया, गोरिया के धोई के भरया कवरिया। अखबार में भरला पर कहाँ मजा आवेला पूछो। मिलन पिछुआर में लूटत लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला। ग्राम पंचायत राज पतिया खास से मुखिया सरपंच अध्यक्ष श्री रामेश्वर यादव जी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलन। भैया के बार बार प्रणाम करो। दूरे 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 रहे घर अमन शास्त्री जी देवापुर निवासी गोपालगंज के माध्यम से भैया का बहुत बहुत स्वागत, बार बार प्रणाम करो। और का रात में पलंगवा राजा जी के संगवा
भैया हमारा विश्वजीत यादव जी अध्यक्ष प्रमुख संघ गोपालगंज सह प्रखंड प्रमुख उसका गांव रात में पलंगवा बोला चाची के संगवा निकल लगने हमें निहार ले आया लहार में मजा लुटत लहार में मजा भैया हमारा राम नरेश चौधरी जी दुर्गा गेस्ट हाउस मैरिज हाउस थावे दुर्गा मंदिर ब्लॉक के ठीक पूरब राम नरेश चौधरी जी के तरफ से 1000 रुपए के आशीर्वाद मिला और का ये चाह अब तो हरो नाम भुलाई जाता नहीं दिन को दिन विजय यादव मुखिया जी भैया हमारा ग्राम पंचायत राजबैरिया दुर्ग उचका गांव के माध्यम से आशीर्वाद मिलो सोनू संग दिल बोलू पहले पसंद हो केहू के प्यार में इंतजार में अरे मजा आवेला तो अरे लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला चला दिए अरे कुंवर के प्यार में मजा आवेला अरे लूटत लहार में मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला लूटत लहार में